तोन टालो दबावूचू, आदे दी। भजन कळच काई असे वांद्रेन। बोल, बोल। ए झाडे पर पाल खावे वजी जेन। बोल, बोल, बोल। ए, भजन कळ काई असे वांद्रेन। बोल, बोल। ए, कसेन लायच काम? अरे येई हनुमान नगरेमा। बोल, बोल, बोल। भजन कळ, हा, जाऊ। टाइम देखो। शाबास। अन टाइमे भजन लो। हा वा। अन काई केलो जो जीव। वा। ई अभय महाराज छ ना? हा। तार पॉइंट छुटो छ मन करतानी, तार पॉइंट भजन वताईचू। वा। भोकनिया। केन बणारो छी तू? हा, बणारो छी केन? केन मन क लोकून? वा। ए काई अतरा वेंडे छ? हा? ए काई अतरा अनाड़ी छ? वा, वा। खूप ज्ञानी छी। चरण मांडो छी ना आध्यात्मिक एम घुसे छ काई? ये खूप ज्ञानी छ। वा। फक्त आपणेन दुरेती बलाणो। बलाणो। करतानी बलावच ना, आपणा आदर्श करतानी वाट लगावच करतानी माजरो छी काई तू? वा। देख बर, बिना कपडार खाल्ले जाऊच बेटा डिक्कीम तो। हा, तार वजन छच कतरा? ए, हा? उठू काय हेटे ती? 12 लाखेर गाडी छू। वा। गाडी घण मोठ छ मार। RTO छ बस गाडी। हा। जाधव यांच बस गाडी मालम छ? शाबास। स्कॉर्पियो लेर तयारी छ। वा। तारन्या काही ओ मांगे जोगडा न्या। हा। तुझ्या घरामध्ये ग बाई ये। हनुमान रो तो जोगडा तू। युट्यूब एम बी दे मेलो छू। युट्यूब एम बी दे मेलो छू। का करायची तू? वा। शैतानेन मालम छ। तुला दोन मुलं हाय ग बाई ये। मार झिलकरी लगेच जायची। वा। बीडी पीतू। हा। नजर लाय तुझी गाडी माईती बीडी। हा, इथं 90 खपका। पीतू। ए भजने खुश वेतानी हमारे तनब मुसा सुप्पा इंदुर सामती हमारे कर सेवा याडी आणि बापेरी हानू मांगणी मांगे जाय भोकनिया। मन घ्यायची काय, हा? हा, हमारे ए मुस्लिम समाजेर रेतानी सुद्धा हमारे दादा हमने कर सेवा याडी आणि बापेर, हा? काहीच महाराज? हा, हमारे जना हमने सरपंच साहेब पिसा दे दिनो छ। सरपंच मनोज मुंडे तर्फे बंजारा समाजांचे सदस्य, उपसरपंच संतोष चव्हाण, गणेश चव्हाण, हनुमान नगर तांडा, गणेश प्रभू राठोड, देवला नाईक तांडा यांच्यातर्फे 251 रुपयाची भेट दिली, ज्याबद्दल धन्यवाद। आणि कर सेवा याडी आणि बापेरी इंदूर सामती सुद्धा हमने हमारे बहनोई मुरलीधर पांडुरंग राठोड, 101 रुपया पिंपळदरी आणि हमारे हरिभक्त परायण लहुदास महाराज, विठ्ठल महाराज, नागनाथ महाराज, गोपीनाथ महाराज, ये भजनी मंडळी सामती 201 रुपयार बहुमान छ। सांभळो भजन। वा। मग काही को? शाबास। वोज बाणेती रावणेन मारी आयो। हा बोली। वोज बाणेती रावणेन मारी आयो। हा। आणि रावण मरगो भान राम केरो छ की आजेती बाण मन वटायर छे। महानो को गलत कुको म। बस किमचदार मातो। वा। का कोण सटकई? हा। व्याय ये ये के? मारू राम। बोल। वा। भेसिन्या मत बलडा। हा। ये दाबाई को जाबे। आतो येतो बोल। आतो येतो भजन बोल। शाबास। आतो येतो टच कर। हा। नी तो सारंगी बजाऊ सारा ते मग। हा, तुला माऊरगड जायचं हाय ग बाई। ताती मार झिलकरी आज, वा। भोकन्या। आणि वो किती युट्यूब में फसातो हिंडरो छी, 3 किलो माल घालतो हिंडरो छी। वा। येरकन देव नांदच का? हा? अरे, येरकन येरकन तांडरीच नांदरी कोनी, देव किती नांदी रू? काही वेंडोच काय हूँ, येरकन नांदे ना। वेंडोच कु? बाल ब्रह्मचारी। वा। पण काही बोल रेच भडा। तीन खुटन। काही बोलच भडा भजनेमा। वा। अरे बाई पोरी बेटीच भडा। अरे हिशोबेती बोला भडा। महाराज लोक छो नी तमे। अरे महाराज लोक महाराज के मेले भडा आपणे ना। हा? अरे बाई पोरी बेटीच। अरे हेटेरो जिलकरी कद गो? वा। अरे तम सदरे गो तो लोकून काही सदारी होता? कोनी, कोनी, ऊ कद गो? कोनी कद गो? हा? म्हणजे हानू हानू बोलच काय? वा। 11 धणी। 11 धणी। 11 धणी समाळी जीवी कु। वा। हानू। ये बोलणीच काय? असं बोलणोच काय? तमार घरे हानूच बोलो छो काय तम? तम लाव मत रे, येर मूत वलान लियेलो। छा। येर मूत वलान लिदे तो तमार एकी घर रेनी जागे। वा। टोटल न वेचे तो मन कोता। हा, आप सांभळ भजन। राम केदीरोच। शाबास। ये बाणेती म रावणेन मारो छु। वा। ई बाण मपर्या कुणसी संकट आयो, कुणसी रावण आयो, कुणसी राक्षस आयो तो म वटाय वाळो छेनी। छे। हानू करतानी राम लक्ष्मणेन, हनुमानेन, नळ नीळ जांबुवंतेन सेन केरोच। जना लक्ष्मण नानक्या भाई ओर विचार केरोच भिया। वा। तू वेंडो वेगोची काई? हावनी। तू पागल वेगोची काई? शाबास। तू बाणेन मेल दीस। वा। और सवार कुणसी जर रावण आपणेन मारेन आयो तो पच कूं करी? आप काई मन मालम छेनी। वा। आप म बाणेन मेले वाळो छु, मेले वाळो। आणि बालाजी गिन्यानदेव चव्हाण इंदु समती 51 रुपयारो बहुमान छ। आणि वजी मन केरोच की केरकन मेलो। वा। बाण कच मारकन छ, तारकन छ बाणू। वा। अबे तारकन बाण रो तो तू कशो? हा, हनुमान रे। लक्ष्मण हनुमान, लक्ष्मण हनुमान। अंकुश प्रभु ओईरा डोळा, वा, वा, वा। ढोलकेवाळी रे। 100 रुपया दिने रे भजनेमा। वा। असेरा बाया सुखी रे गाडे सोना। बोल, बोल, बोल। काई करे रे? ए भिया। अब तई तिथं बिदगी। शाबास। बाण तो मेल दिनो। हावा। वजी तारकंती मळी कोणतीस बाण कत मेलो छु पूछ मेलो जाबे महाराज तो ना। फटके केरो बाण आत मेलो। कुणाशी केरो बाण आत मेलो केन। फलाणी जागे मेलो। टच कुणाशी ले जावा अंग। 11 याडी। श्री लक्ष्मण लालू राठोडे समती 101 रुपया, रेवाळ मातपुरी। महातपुरी रो इंदूर समती सुद्धा 101 रुपया। आणि हमारे प्रभु पांडू चव्हाण हनुमान नगर 51 रुपया, नामदेव सुखदेव चव्हाण 51 रुपया, सुभाष किशन राठोड 51 रुपया, परमानंद सुभाष राठोड इंदूर समती 51 रुपया बहुमान। याडी आणि बापेरी रे। करी सेवा याडी आणि बापेरी रे। वाया करन वेगो रे बेईमान, याडी बापेरो कीदो रे अपमान। वाया करन वेगो रे बेईमान, याडी बापेरो कीदो रे अपमान। करी सेवा याडी आणि बापेरी रे। बोल, बोल। ए भिकू। अरे तावारस तरी असो गरोज बळायन हानू गरो लागस रे यार। वा, वा। अरे गरो अबे महाराज गरो प्रिया कवा कनाई गर्व कोनी किदो। शाबास। अबे महाराज खंजेरी कनाई गर्व कोनी किदो। वा, वा। अबे महाराज भजने कनाई गर्व कोनी किदो। पहिलो महाराज मारा हातेम पिसा तू मळोची मन की भजनेन गरो प्रिया आणि खंजेरी गर्व कररोज अबे महाराज केन केवाळो पहिलो भजने तू मळोची मन। वा। हा? करी सेवा याडी आणि बापेरी रे। वा। भिक्षा केरतो नी। कच आब। वा। देखला। सकच। पिसा, पिसा, पिसा दच र मन। ई मन मालम छ। वो आदि मानवेन देईनी कोई। हा, आदि मानवेन देईनी। अरे, ओर पेक्षा ही देई छोरा हुबो जकोण भजन बोलच। वा। भयानक। देख मेले छो तम यूट्यूब पे ना। गौरव महाराज केतानी तम देख मेले छो, ओर पेक्षा ही देई छोरा भजन बोलच आचो। वा। अन तम ओन लियाय छो बडा भजनेन, ये तम कमाल करो तमारो। काई वात छ बडा। अन भजन भी भजन आप म का केरो छु, हमारे नागनाथ चौहान, गोपीनाथ महाराज, इंदुर जिलगरी, इंदुर दोई भाई सामती हमने न 101 रुपया बहुमान छ। बालाजी भुसे इंदुर सामती 51 रुपया, अशोक सामेला। काई छी? हा, अशोक सोमला राठोड सामती 21 रुपया, दत्ता धनसिंग चव्हाण इंदु सामती सुपेकर 51 रुपया, मारुती धनसिंग चव्हाण बोर्डेकर इंदु सामती 51 रुपया, देवराव रेखू चव्हाण इंदु सामती 101 रुपया, साखाबाई देवराव चव्हाण सामती 101 रुपया, सागरबाई, साखलक मिले। सागरबाई देवराव चव्हाण सामती 101 रुपया, अमोल देवराव चव्हाण सामती सुद्धा 51 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। लक्ष्मीबाई मुरलीधर राठोड, अभय महाराजेर भेन, रेवाळ पिंपळधरी, हमार भेने सामती सुद्धा हमने 101 रुपया बहुमान, अन हमार पिंपळधरी वाळा मन पिसा दिने ते। वा, वा। जेन कोई सात मित्रांचा ग्रुप, इंदुर सामती 501 रुपया बहुमान छ, जेर बद्दल महाराज, सेवादास महाराज, याडी जगदंबा उंदुर संसारेम सुखी रकाडे, मुन्यागिर कार्यक्रम सुरुवात छ। वा। करतानी म का केरो छु? का? कर सेवा याडी आणि बापेरी रे, वाया करण वेगो बेईमान। अबे दितीन दितीन दने ती दन बितन चलेगे। वा। आणि राम प्रभु बेठे रो, सीता माता बेठी वेरी। शाबास। आणि लक्ष्मणी आणि हनुमान अजून जातानी दोई एकेन एक वाते कर रे। वा, वा। काई वाते कर रे? हनुमान केरो लक्ष्मणेन, लक्ष्मणा, म काई रावणेन मारेवाळ तो कलागो। आहा। असो मारेवाळ रू। शाबास। खूप काई भयानक मारेवाळ रू। वा, वा। पण करेची काई? आहा। आपणे राम प्रभुर हातेर माई ओर मोत वेती। वा। करतानी बेटा कला तो मरज गो दे। मरगो। पण ओर हाते मरो कला। वा, वा। ओतरा लक्ष्मण किन्न गचप रेणो क। शाबास। लक्ष्मण कु केरो मालम। वा। ए, तोन काई मालम? तोन काई मालम? वा, वा। तार लगस आयत देवा तो कोनी कला। आहा। म? म? एकच बाणीर माई चुररोच। चुररोच करना क्या होतो। वा। पण करेची काई? हा। मोठे भाईर हातेर माई ओर मोत वेती। वा। करतानी ओर हातेम ओन मरे दिनो। शाबास। मार हातेम आव जाव। वा। ये दोई हनु वाते करेरो। करेरो। धने केरो सीता माता ना। वा। दोईर वात सांभळी दी वदन। वा भाई बोल। आबा बोले लागी देख हनुमान। अरे भाई मारो रे। ए आबा बोले लागी देख हनुमान। हनुमान आए वा। सामळ हनुमान मारी वातेना। वा। देर तू केरोची पण एक वात वाईच मार ध्याने मा। वा भाई बोल। अबे रे अंग वटा भजन। जना मर्द समाज उतो रे। जना मर्द समजू चु तोन। वा। ये रांग लेजो येते ती भजन यांग। चिमणी लगान ढूंढू चु तोन। वा। ढूंढो तो चिमणी माई काळो भुरो उंदरा कदी लाभे नी मन। नजर लाभो तो बिली छोड दू चु उंदरेर कन। उंदर पकड़ चु। वा। चार करू।